अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेगा सोप सीरियल पापनगर जंजईंदा नई एपिसोड्स में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे। छा वॾेरो बालाज खान मंठार खे माफ़ करे छॾींदो, छा मिठल नूरल खे माफ़ करे छॾींदो, छा शेरदिल मल्हार गुलाब ऐं सारंग वारा वॾेरे बालाज खान जे ॻोठ मथां चढ़ाई कंदा, छा वॾेरो रावल ऐं वरियल खान वारा वॾेरे बालाज खान खे ख़तमु करे छॾींदा। इन सॼी तफ़सीलात ॼाणण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते प्रेस करे नोटिफिकेशन ते ऑल करे छॾींदा, जीअं हर ईंदा नई नोटिफिकेशन सभु खां पहिरियां अव्हां ॿाहिरनि ते बावक़्तनि पहुची सघे। दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी मेन ॻाल्हि ॿोल तरफ़। जीअं त मेगा सोप सीरियल पापनगर जंजईंदा नई एपिसोड्स में तव्हां ॾिसंदव त वॾेरो बालाज खान जे ॻोठ मथां शेरदिल मल्हार गुलाब ऐं सारंग वारा चढ़ाई कंदा ऐं उन चढ़ाई जे दौरान तव्हां ॾिसंदव त उन मंठार खे ख़तमु कंदा ऐं मंठार खे ख़तमु करण खां पोइ रोशन ऐं शाहनवाज़ खान वारनि खे आज़ादु कराईंदा। ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त वॾेरे बालाज खान जे मथां रावल खान ऐं वरियल खान वारा ऐं सिकंदर खान वारा तमामु घणे गुस्से में हूंदा, इन गुस्से में हूंदा ऐं उहो तयारी करे रहिया हूंदा त असां हाणे जल्द अज जल्द वॾेरे बालाज खान खे ख़तमु कयूं। ऐं उहे प्रोसेस में हूंदा त उहो कहिड़ो तरीक़ो आहे, कहिड़े तरीक़े सां वॾेरे बालाज खान खे ख़तमु कयूं। रावल खान इन तयारी में लॻो पियो आहे त पहिरियां मूंखे वरियल खान इजाज़त ॾिए त पोइ मां हाणे बालाज खान खे पुॼी वठंदुसि। ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त जॾहिं मिठल वटि शेरदिल मल्हार ऐं सारंग वारा सभु गॾिजी ईंदा, पोइ नूरल उनखे मिनतू कंदो ऐं पंहिंजो पटको उनखे मेड़ विझंदो, पोइ उनखे मिठल बि माफ़ु करे छॾींदो। ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त हाणे हिन ड्रामे जूं आख़िरी एपिसोडूं अची वियूं आहिनि। थी सघे थो त हिन ड्रामे जूं हाणे आख़िरी इहे 3 रिकॉर्डियूं यानी कि 85 किस्त ताईं हलायो वेंदो। उन खां पोइ हिन ड्रामे खे ख़तमु कयो वेंदो यानी बाइंड अप कयो वेंदो। दोस्तों हीअ असांजो हिकिड़ो हाइपोथेसिस आहे, इन ते को कंफर्म न आहे त हीउ ड्रामो ख़तमु कयो वेंदो। बहरहाल असां हिकु पंहिंजो राय ॾियूं था। दोस्तों असांजो रिपोर्ट जेकॾहिं अव्हांखे पसंदि आयो हुजे त महिरबानी करे पंहिंजो क़ीमती राय कॉमेंट सेक्शन में ज़रूरु ॾींदा। असांखे इजाज़त रखंदा। पंहिंजो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़। थैंक्स फॉर